हेलो फ्रेंड्स, नमस्ते, प्रणाम। तो आज मैं बहुत धमाका करने वाली हूँ, कुछ सोच कर आई हूँ। जितना यूट्यूब पर हमारी बहनें लोग हैं, देखिए किसका किसका मैं नाम ले सकती हूँ। मैं आज सब लोग को गाली सुनाऊंगी। हमारे एक बात दिमाग में आ गया, आज गाली सुनाऊंगी ज़रूर। आप लोग सुनने के लिए तैयार हो जाइए खूब अच्छा से। हाथ गोड़ धोकर तेल लगाकर आप लोग रेडी हो जाइए। तो चलिए, आज बहुत मज़ेदार चुमावन गाली गीत सुनाएंगे। आंगना में हला भइल ओही गीता के चुमे के, वही जौनपुर वाली। आंगना में हला भइल ओही गीता के चुमे के, आ गीता फरार भइली, आ गीता फरार भइली। वीडियो कैमरा वाला के संग में गीता फरार भइली। आंगना में हला भइल संगीता के चुमे के, वही बक्सर वाली। आंगना में हला भइल संगीता के चुमे के, आ संगीता फरार भइली, आ संगीता फरार भइली। पंडित जी के संग में संगीता फरार भइली, पंडित जी के संग में। आ धीरे से चुमै ह संगीता सिरा जन ठेकैया हो, आ धीरे से चुमै ह संगीता सिरा जन ठेकैया हो। आ भैया के छुअले अंगवा, भैया के छुअले अंगवा, बनी के जन छुअैया हो। भैया के छुअले अंगवा, बनी के जन छुअैया हो। आंगना में हला भइल, अब तो भूल गए नमो। हाँ, आंगना में हला भइल नीलम के चुमे के, वही बस्ती वाली। आंगना में हला भइल नीलम के चुमे के, नीलम फरार भइली। फोटो कैमरा वाला के संग में आंगना में हला भइल पूनम के चुमे के, आंगना में हला भइल अभी पूनम के चुमे के, पूनम फरार भइली। पंडित जी के संग में पूनम फरार भइली, अपना भैया के संग